कोनो पत्नी अपना पति से गौना करा के चल गिल बाड़े, कहतारी का कहतारी हो कि छछनी छछनी छनी छन के लोरावा पपनी से गाल पर आइल बा, दुख के पाला परल दे खिलल फूल कुम्हिलाइल बा, लाले ओढ़नी लाले लहंगा लहंगा, लाले ओढ़नी लाले लहंगा, लाल बेलाउज सियाइल बा, टूक कोयल के हुक करे दिल कि उनके में ममता समाइल बा। काशी रिकॉर्डिंग स्टूडियो कोचस। देखी आज के लड़की ना, आज के तो लड़की डायरेक्ट पति से बात करके कह दिहन जा, कह दिलो कि जौना अवस्था में बानी हो अवस्था में चल आई, लेकिन वो पहले के लड़की रहे वो अपना सास से कहतरी, कैसे कहतरी कहतरी कि गहना गुड़िया कि गहना गुड़िया शंखा चूड़िया, गहना गुड़िया शंखा चूड़िया, चूल्हिया में लवा लगा दी हे आमाजी, हमरो सवार के बोला दी ये आमाजी, हमरो भतार के बोला दी। गहना गुड़िया शंखा चूड़िया, गहना गुड़िया शंखा चूड़िया, चूल्हिया में लवा लगा दी हे आमाजी, हमरो भतार के बोला दी हे आमाजी, हमरो सवार के बोला दी। अंतरा में कहतरी ढेर दिन बीतल नयले राजा, चढ़ली जवनिया के बिगड़ गइल माजा, ढेर दिन बीतल अइले ना राजा, चढ़ली जवनिया के बिगड़ गइल माजा।
कहतिया सास ले, सास माँ जेकरा बोली ना बोले के, जेकरा ताना ना मारे के ताना मारता। एगो गांव के आन्हर कानी बैठल बिया, उ का कहतिया कि गौआ के कानी बोलत बिया बानी, गौआ के कानी बोलत बिया बानी, गोखानी से जोहर मांगवानी ए आमाजी, हमरो सवार के बोलानी ए आमाजी, हमरो भतार के बोलानी। लास्ट पक्ति में औरत कह रहल बिया कि सनन सनन बहे लागल पूरवैया, सुतिला से जरिया तो आवे ना भैया, सनन सनन बहे लागल पूरवैया, सुतिला से जरिया तो